चाहत हन, मौसम बहुत खराब हे, पानी मत गिरय। आज दिन भर कम से कम सूख जाए। आज से रिक्वेस्ट हवय, हवय का कहते पानी ला। आषाढ़ सावन में रखिया बरी बनात हन। सब मन सब्जी बनात हन। का बोलत बेटा बुआ है? काय बुआ? भैया ज्यादा चिपके चिपके हो जाए। अधर कर देबे ओमे। हाँ। अउ अधर अधर कर देबे। देमन म फैला, हाँ। कोन पकड़ही ला? कोई नहीं पकड़े। वैसे। का चीज करबे तैं बता, मैं पकड़े। का चीज करबे बेटा? तो ज्यादा आ जाए, ये आवा तो। का करबे? पेपर ले दे, पेपर, बटकी धर के नहीं मंगाए तुमने। हाँ, तो वहाँ पेपर ऊपर में। देख, काकर होई ना, ओमा मत हे कर। देखो दोस्तों, बरी बन रहा है। दादी दादा कुछ बोल। रखिया बरी बनात हन। एमा उड़द के दाल डाले हन कूट पीस के, एला घीस के अउ निचोड़ के बरी बनात हन। जल्दी सूखी के छोटे छोटे बनात हन। मौसम बहुत खराब हे, पानी गिरने वाला हे। अब फर गे रिहिस त का करन, बनाए ल पड़ गे। हर साल फरता है हम लोग का हर साल गर्मी में फरथे अउ इसी बरसात में बनाथन बरी। अउ ठंडी में अलग बनाथन, पर अभी बनाथन। चल काट दे तो देखो तो। ये देखो रखिया बरी। एकदम बरसऊ कर दिस, अत्ता टाइम तो उगासत रहिस। दादी, तैं बोल। मैं क्या बोलूं बेटा? कुछ भी बोलने। तो वही वही बात ला थोड़े बोलेंगे। कुछ दूसरा भी बोल सकता। हो गई, चलो। एकर बात भी बोल सकता हूँ, ओकरो देख रो। अउ घर के बात भी कह सकता। हाँ, घर के बात बाद में बोलो, अभी बरी बनान दे, चल जा, बंद कर दे। दोस्तों, ये देखो, बरी बन रहा है हमारा, रखिया बरी। हम लोग का घर में रखिया बरी बन रहा है। देखो दोस्तों, इधर देखो, ये देखो, ऐसे बरी को बनाते हैं। ऐसे गोल गोल करके, हाँ, बनाना पड़ता है। और यहाँ रख देते हैं और ऊपर उस छत में रख के आ जाएंगे। सुखोएंगे छत में। सुखो के फिर नीचे ला लेंगे। देखो ना मौसम। ये थ्री फ्लोर, ये वन फ्लोर है और वो थ्री फ्लोर और उससे ऊपर। बना पा रहे हैं बरी। दो फ्लोर है, एक ये, एक ये, बस। पर चढ़ने में बहुत दिक्कत होएगा और बहुत ज़्यादा ही ये है।